के इंसान इंसाफ का रखता है, तभी तो यहाँ पेशियों पे आते हैं। बाकी उनसे पूछें हाई कोर्ट में क्यों नहीं आते, हर डेट पे वो आगे पीछे करते हैं कि जी आज इधर है और कल उधर है। जब एक फ़र्द जुर्म आयद होने पे स्टे हुआ हुआ है, एक फ़र्द जुर्म आयद होने पे स्टे हुआ हुआ है, तो वो जब आके हाई कोर्ट में जाके उसको रिलीफ करेंगे तभी ये केस यहाँ आगे बढ़ेगा। वो उधर हाई कोर्ट में जाते ही नहीं है, उसको उस स्टे ऑर्डर को रिलीफ कराना इनका काम है। उधर जाके हाई कोर्ट में ये आएंगे बैठेंगे। ये 5 हाज़िरियाँ हो चुकी हैं 5 महीने में। इन 5 महीनों में अभी तक इन्होंने 5 हाज़िरियों में 1 हाज़िरी पे आके अपना जमा किया है वकालतनामा। इससे आप उनके कहते हैं ना कि सीरियसनेस इस केस के बारे में आपके सामने। बाबा त मां ज़मानत ते थी सघे थो, पर हाई कोर्ट फ़र्द जुर्म आयद करण ते हिकिड़े क़िस्म जो स्टे ॾिनो आहे, क़िस्म जो न बल्कि स्टे ॾिनो आहे। जॾहिं फ़र्द जुर्म आयद न थींदो केस काॾे हलंदो? फ़र्द जुर्म आयद करण जे लाइ त हिननि खे वेकेंट कराइणो आहे न हाई कोर्ट में। हाई कोर्ट में पंहिंजो जवाबु दाख़िल कनि। 5 महीननि में, 5 महीना थिया आहिनि हाई कोर्ट में, 5 महीननि में सिर्फ़ु हिकिड़े ॾींहुं आया आहिनि, पंहिंजो अचे जमा करे विया आहिनि वकालतनामो। उन खां बाद अॼु ताणी कोन आहे। हालांकि हिन खे हे जेको डेट पोईं गुज़री, हिन खां अॻी डेट ते हाई कोर्ट में हिननि खे चयो वियो, पाइबंद कयो वियो त तव्हां 13 तारीख़ हुते ईंदव, कोन आया। इन्हनि खां इन्हनि जी सीरियसनेस खां वाक़िफ़ थी सघे थो। बाक़ी ड्रामो तव्हांजे साम्हूं वेही हिते जेके लोबा तव्हां झलियो था, उनजी मशहूरी खपे उन्हनि खे। असां पहिरें ॾींहं खां चऊं था त हे हिकिड़ा मनशियात फरोश आहिनि। जंहिं ॾींहं खां असां हिननि खे मनशियात फरोशी खां हिन जे ख़िलाफ़, हिननि जे वापार जे ख़िलाफ़ लिखियो मथे, उन ॾींहं खां पोइ हिननि असां सां इहा दुश्मनी कई। कूड़नि केसनि में असांखे विझण जो हिननि जो मोटिव ई इहो आहे। चवंदासीं तुमंदार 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 पाण वते पियो, जंहिं ॾींहुं असांजा इस्तक़बाल कंदा उन महिल तुमंदार खे यादि कोन हो तुमंदारी काउंसिल। हिकिड़ो कूड़ो ड्रामो जेको हिननि सॼी उमिरि रचायो।